ड्रामा सीरियल मेरी जिंदगी है तू की अगली किस्त बहुत दिलचस्प होने जा रही है। इस ड्रामे का इख्तिताम बहुत फिल्मी होगा। ड्रामे का इख्तिताम आप सबको हैरान और नाकाबिले यकीन हद तक दिलचस्प करने वाला है। मोहब्बत का मलहम या नफरत की आग। आयरा की मोहब्बत उसके लिए एक इम्तिहान बन जाती है। आयरा का क्या होगा और कामयार का क्या होगा। आयरा के घर वालों की नाराजगी और दूसरी तरफ कामयार की बेहिसी। क्या आयरा एक बार फिर कामयार को सबक सिखाने के लिए इसकी जिंदगी छोड़ने वाली है? आयरा जो कामयार को राजी करने की बहुत कोशिश करती है, ऐसा करने को तैयार नहीं है, लेकिन कामयार टेढ़े धुएं की तरह तेजी से टेढ़ा होता जा रहा है। अपनी किस्मत की खराबी और अपनी जिंदगी की बर्बादी का जिम्मेदार आयरा को ठहरा रहा है। ताहम कामयार अपने बचपन से ही अमीर वालिदैन का बेटा रहा है। वो एक बिगड़ा हुआ बच्चा था। कामयार की बदहाली की वजह आयरा नहीं बल्कि इसके अपने वालिदैन हैं, जो इसे तालीम देने में नाकाम रहे। चनांचा आयरा ने अपनी जान भी खतरे में डालकर अपने वालिदैन को छोड़कर कामयार को गोद ले लिया, इस डर से कि कामयार इसकी वजह से पागलों की तरह इधर उधर भटक जाएगा, वो अपनी जान ले सकता है। आयरा ने अपना मुस्तकबिल दांव पर लगा दिया। मिन ने इसे लगा दिया है, लेकिन कामयार है कि वो बेहतरी के कोई आसार नहीं दिखा रहा है। वो सोचता है शायद मुझे आयरा तोहफे के तौर पर मिली है और वो मेरी जायदाद है। कामयार सोचता है मैं सिर्फ आयरा पर तशद्दुद, लेकिन ऐसा लगता था कि उस पर किसी बात का कोई असर नहीं होता। वो बार बार कहता रहता था कि आयरा उसकी जिंदगी की हालत की जिम्मेदार तुम ही हो। इसीलिए जब आखिरकार आयरा कामयार से बात करेगी तो वो उससे पूछेगी, कामयार तुम ये सब क्यों कर रहे हो? आयरा तंजिया अंदाज में हंसेगी और कामयार से कहेगी कि आयरा बीवी या मोहब्बत के ड्रामे अब मुझ पर कोई असर नहीं करते। मैंने तुमसे पहले ही कहा था कि तुम इस घर में आकर अपनी जिंदगी को जहन्नुम बना लोगी, तो देखो जहन्नुम शुरू हो चुकी है। आयरा कामयार से कहेगी, कामयार मैंने फैसला कर लिया है कि तुम मुझे जितना चाहो तकलीफ दे सकते हो, मैं तुम्हें इस अंधेरे से निकाल कर रहूंगी। कामयार गुस्से में आयरा का हाथ पकड़ लेगा और कहेगा, क्यों, तुम्हें क्या मिलेगा? तुम्हारे घर वालों ने तुम्हें छोड़ दिया। उन्होंने तुमसे सिर्फ इसलिए सारे रिश्ते तोड़ लिए क्योंकि तुमने मुझसे शादी की, और मैं वो कामयार नहीं हूँ जिससे तुम कभी प्यार करती थी। आयरा कामयार से कहेगी कि वो कहीं नहीं जाएगी क्योंकि वो जानती है कि इस पत्थर के पीछे वही बूढ़ा कामयार छुपा हुआ है। जितना चाहो पी लो, जितनी मर्जी पार्टी करो, लेकिन एक दिन आप थक जाओगे। उस दिन जब आप पीछे मुड़कर देखोगे तो आप मुझे यहीं खड़ा पाओगे। कामयार अपने आप से बड़बड़ाता है और कहता है, तुम पागल हो आयरा, बहुत पागल हो। आयरा कामयार से कहती है कि मोहब्बत पागल होती है, इसीलिए मैं सब कुछ छोड़कर तुम्हारे पास आई हूँ। कामयार, आज तुम मुझे अज़ियत देकर खुद को सजा दे रहे हो, लेकिन मैं दुआ करती हूँ कि तुम्हारी जिद मेरी मोहब्बत से हार जाए। कामयार कहता है कि मुझे तबाह करने की जिद में वो खुद को तबाह कर लेगा। इसके बाद आयरा दोबारा सोचेगी और कहेगी, कामयार, अगर तुम ना सुधरे तो मैं तुम्हें हमेशा के लिए छोड़ दूंगी। जब मैं तुम्हारी जिंदगी में नहीं रहूंगी तो मैं आयरा को सब बता दूंगी और तुम पाकिस्तान छोड़ दोगे। मेरा अभी अपनी अलग रहने का कोई इरादा नहीं है, लेकिन अगर तुम जाना चाहो तो आज़ादी से जा सकते हो, मुझे कोई एतराज नहीं। कामयार कहता है, तुमने अच्छा फैसला किया है, मुझे कोई परवाह नहीं। अगर तुम मुझे अकेला छोड़ दो तो मैं सुकून की सांस ले सकता हूँ। आयरा कहती है, याद रखना कामयार, ये अमन नहीं होगा बल्कि वो खामोशी होगी जो तुम्हें अंदर ही अंदर खा जाएगी। कामयार सोचता है कि शायद आयरा मुझे धमकी दे रही है
اور کیونکہ وہ اس سے شادی کر چکا ہے اس لیے وہ مجھے چھوڑ نہیں سکتی۔ کامیار کہتا ہے میں تمہاری دھمکیوں سے ڈر گیا تھا اور دیکھو میں نے الگ ہونے کا فیصلہ کر لیا ہے۔ وہ ہنسنا شروع کر دیتا ہے اور سوچتا ہے کہ میں تمہیں دھمکی دے رہا ہوں یا تم میری طرف سے آزاد ہو، فیصلہ کرو۔ مجھے کوئی پرواہ نہیں، تم میری طرف سے جہاں چاہو جا سکتی ہو۔ پھر آئرہ کامیار کو چھوڑنے کا فیصلہ کر لیتی ہے اور اپنے والدین کے گھر واپس چلی جاتی ہے۔ جب عرفان صاحب آئرہ کو اپنے گھر دیکھتے ہیں تو پوچھتے ہیں تم یہاں کیوں آئی ہو؟ جس دن تم نے کامیار سے شادی کی تھی اور ہمیں اس پر ترجیح دی تھی، ہم نے تم سے سارے تعلقات توڑ لیے تھے۔ آئرہ روتی ہے اور اپنے باپ کے سامنے ہاتھ جوڑ کر معافی مانگتی ہے۔ بابا مجھ سے منہ نہ موڑے، میں ٹوٹ چکی ہوں، میں نے ہار مان لی ہے۔ میں کامیار سے محبت کرتی تھی اور اب مجھے اسے ٹھیک کرنے کے لیے آپ کی ہمت اور تعاون کی ضرورت ہے۔ مجھے اکیلا مت چھوڑیں بابا۔ آپ مجھ سے لاکھ بار ناراض ہو سکتے ہیں لیکن یہ رشتہ کبھی ختم نہیں ہو سکتا کیونکہ یہ خون کا رشتہ ہے۔ عرفان صاحب کہتے ہیں کہ اب تمہیں یہ رشتہ قائم رکھنا ہوگا، پھر تم یہاں کیوں آئی ہو؟ آئرہ اپنے والد کو گلے لگا کر کہتی ہے ابا جان، میں نے یہ فیصلہ آپ کی مرضی کے خلاف کیا تھا اور میرا فیصلہ غلط تھا۔ میں جانتی ہوں کہ کامیار کے ساتھ میرا کوئی مستقبل نہیں تھا، لیکن اگر میں اس سے شادی نہ کرتی تو میں جرم سے مر جاتی۔ اگر وہ خود کو نقصان پہنچاتا یا اپنی جان لے لیتا تو بتاؤ کیا میرا ضمیر مجھے جینے دیتا؟ آئرہ کہتی ہے ابا میں کبھی آپ کے فیصلے کے خلاف نہیں جانا چاہتی تھی۔ آپ نے مجھے انگلی پکڑ کر چلنا سکھایا، آپ نے مجھے فیصلہ کرنا سکھایا، اچھا اور برا سمجھنا سکھایا۔ آپ کے لیے اچھی بیٹی نہ بن پانے پر مجھے معاف کر دے۔ وہ روتے ہوئے کہتی ہے بابا میں نے کامیار کی اصلاح کی بہت کوشش کی ہے، میں نے ہر ممکن طریقے سے اس سے معافی بھی مانگی ہے، لیکن وہ ضدی ہے اور بہتر ہونے کا کوئی ارادہ نہیں رکھتا، اسی لیے میں نے یہ فیصلہ کیا ہے۔ میں یہ رشتہ برقرار رکھنا چاہتی ہوں لیکن مجھے آپ کے تعاون کی ضرورت ہے۔ مجھے کامیار کو سبق سکھانا ہے اور اسے صحیح راستے پر واپس لانا ہے۔ وہ بتاتی ہے کہ اب وہ ایک ایسی ضد پر اڑا ہے جسے توڑنا ضروری ہے کیونکہ اس کے والدین کو اس کی کوئی پرواہ نہیں۔ مزید ویڈیو کے لیے ہمارے چینل کو لائک، شیئر اور سبسکرائب کرتے رہیں۔ شکریہ۔